नाज़िम ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदा हलूं तव्हां सां। कुनरी जे वेझो ॻोठ चीलबंद वटि मैनेजर अब्दुल्ला रिंद ऐं ट्रैक्टर ड्राइवर अब्दुर्रहमान रिंद खां ॿनी मां खेड़ी करे वापसी ईंदे जवाबदारनि खेसि रस्ता रोक करे क़त्ल जे इरादे सां मथसि फायरिंग कई ऐं जहिड़ो करे हज़ारे रुपया रोक रक़म ऐं मोबाइल फ़ोन फुर करे विया। ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदा हलूं तव्हां सां। ॻोठ चीलबंद वटि मैनेजर अब्दुल्ला रिंद ऐं ट्रैक्टर ड्राइवर अब्दुर्रहमान रिंद खां ॿनी मां खेड़ी करे वापसी ईंदे जवाबदारनि खेसि रस्ता रोक करे क़त्ल जे इरादे सां मथसि फायरिंग कई ऐं जहिड़ो करे हज़ारे रुपया ऐं रोक रक़म मोबाइल फ़ोन फुर करे विया। वाक़े बाद सिंध असेंबली जो एडिशनल सेक्रेटरी मियां हसन शाह ऐं समें मुरीद कुंडरी थाणे ते पहुची विया। कुंडरी थाणे ते ट्रैक्टर ड्राइवर अब्दुर्रहमान रिंद जी फरियाद ते 6 ॼणनि मुश्ताक सांद अली मोहम्मद रब ॾिनो मालिक ॾिनो ऐं 2 नामालूम माण्हुनि ते केस दाख़िल कयो वियो आहे। केस में इरादे क़त्ल जहिड़े फुर मोतमार धमकियुनि जहिड़े जा कलम लागू कया विया आहिनि। हिकु भेरो ॿियर तव्हां सां ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदा पिया हलूं। कुंडरी जे वेझो ॻोठ चीलबंद वटि मैनेजर अब्दुल्ला रिंद ऐं ट्रैक्टर ड्राइवर अब्दुर्रहमान रिंद खां ॿनी मां खेड़ी करे वापसी ईंदे जवाबदारनि खेसि रस्ता रोक करे क़त्ल जे इरादे सां मथलि फायरिंग कई जहिड़ो करे हज़ारे रुपया रोक रक़म ऐं मोबाइल फ़ोन फुर करे विया। वाक़े बैदि सिंध असेंबली जो एडिशनल सेक्रेटरी मियां हसन शाह ऐं समें मुरीद कुंडरी थाणे ते पहुची विया। कुंडरी थाणे ते ट्रैक्टर ड्राइवर अब्दुर्रहमान रिंद जी फरियाद ते 6 ॼणनि मुश्ताक सांद अली मोहम्मद रब ॾिनो मालिक ॾिनो ऐं 2 नामालूम माण्हुनि ते केस दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त केस में इरादे क़त्ल जहिड़े फुर मोतमार धमकियुनि जहिड़ा कलम पुन लागू कया विया आहिनि।